माला रही तो माला पहना के सबका का स्वागत करते जौना भी भक्त हमने के हिंदू समाज में सनातन धर्म में गौरी पुत्र गणेश भगवान के आगमन होला मनोज भैया। लेकिन जौना बेटा के पढ़े लिखे के मन करेला गावे बजावे के मन करेला वो सबसे पहले माई बिना वाली के पुकार करेला। जय हो। अब माई से कहे ओम जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्ते। अरे करिले पुकार जय हो जय हो सरदे भवानी के ए महतारी दुनिया में मान तारी तक के तारी चाहे ब्रह्मा विष्णु महेश होखस ये धरती पर जन्म लेवे खातिर भगवान लोग भी माई के गर्भ में जन्म धारण कइले। ये धरती पर जाए तो माँ के प्यार कैसन होला। हां जी माई के ममता ओ माँ के याद करी जौना माई हमने सबके जन्म देले बारे विचार करो। अरे करिले गोहार सरदे भवानी के करिले गोहार सरदे भवानी के तो बोलो करिले गोहार सरदे भवानी के हम तो बोलो कितना सुंदर माहौल बा, कितना सुंदर जलसा बा, कितना सुंदर महफिल बा, कितना सुंदर व्यवस्था बा। तनी बेंजू के आवाज बढ़ाइले रहे हम ऑपरेटर साहब हिमेश रेशमिया जी तनी बढ़ा कर। रेशमिया जी मुंबई वाला है का? बहुत सुंदर कलाकार हमारा मंच पे अभी आगमन भइले। सनोज भाई के भी स्वागत बा पहले बा। और हमारा बहुत सुंदर कलाकार सुधांशु स्टार छोटू जी जिनका बचपन में कार्यक्रम बहुत इनका पहले चलत रहे मनोज मंजुल भैया जी, समुंदर कवि जी, शाहिद भाई, प्रवीण भाई, कुंदन भाई, राजा बाबू सबका के स्वागत बा। 1 लाख भैया के का कहे के बा इनका मैं चरण को वंदन करता हूँ। जे भोजपुरी जगत के कोई ऐसा कलाकार नहीं होगा के न जलत है जग में कभी संकट मोचन नाम तिहार। ढेर लोग से कहते हैं कि एल्बम के स्टार भले ही रहो लेकिन मंच पे भी मगध के गुडुआ भी छुए ना दे। ए महतारी तू केकरा के थार देलू पुरान बुढ़िया 60 बरिस के रानू मंडल तू लाइन के सुपरस्टार हो गईली। तेरी मेरी कहानी
रोज तहर टेढ़ी मेढ़ी गावत गावत आ तब तू आवत नहीं ना बेटा तहर रोज बोलावता भैया तू आवत नहीं एकर मतलब कि हमरा में कमी बा जितना यूट्यूबर चैनल भाई हमारा आइल बा ई सब प्यार मोहब्बत बा जे गुड्डू हलचल के जब पोस्टर पर देखले त भाई हमर यूपी से बक्सर आरा केआर पंकज छपरा गौरव जी वैशाली जिला सब यूट्यूबर भाई के हार्दिक स्वागत अभिनंदन करता ए महतारी कि तू ही तारा देलू मैं तुलसी कबीर पैसा मिले तो दम बंद कर दो। हाँ जी पैसा तहरा मिली है बंद से जिंदा लोग करिए 50 रुपया मिले तो झाल बंद कर दो। 100 रुपया मिले तो तबला बंद कर दो। 500 मिले तो बेंजू बंद कर दो। अच्छा आ कोनो 2000 दे देवे तो प्रोग्राम में बंद कर दो। हाँ जे खर्च करता हमें से ब्यास के गोधन कुटी है। अब भाई अब बाबा के दरबार में अनुपमा जी जब पैसा ना ले लिया तो हम यही झोली में पैसा डाल देता नहीं सरकार होगा बना रहे अभी नियम में वो चालू हो गई बा। खैर कह तीसरा एतवरिया के पहले ना अनुपमा आइली नहीं नियम चालू रही तो 5000 रुपया पुरस्कार हमरा मिल रहे सब यही धोखड़ी में चल कहता है महतारी मुर्गी के भाव अनिकेत बाबू ध्यान दी मुर्गी के भाव कैसे अरे तू ही यही यदि अच्छा लगा तो ताली बजा के स्वागत कर जिया शेर अरे तू ही तारा देलू माई तुलसी कबीर के तारा दला के बदलू तो कबीर के गुण बढ़ानी के बेटा हल चलबो गुण बढ़ानी के हम तो बुलबुल हई पानी के बहुत सारा कलाकार है तो हम चाहम कि हमरा सनोज भाई बहुत सुंदर गावेले।